सूरत बकरे पिंजम आयत दागी इजरा और अदा तिलावत उलाइका उलाइका उनिश दलता वाव दे दा ज़ियाती दी खा ज़ियाती वाव पर तलफ़ुज़ के नाराज़ी दा रस्मुल ख़त और बयान दे रस्त बैठे हुए हमजा बांधे पेश थे हमजा अक्सा हल तकुजा के पेश पे हुआ है पेश पे हुआ है पेश मरा कागे उ लाइका दलता मद मुत्तसिल दे सलो अलीफ मकदार तवसुत ते बगे उलाइका उलाई का उलाइका सस कुरान में उलाइका उलाइका में है उलाइका अला आइन द वस्त हल्क ने जबर दे पे हो ला अला हुदम दाल तनवीन दे दा पमीम के वर्णन है इदगाम नाकिस माल गुन्ना बौशी हुदम दा मीम दा नून न दे मेन वाला दा परी के वर्णन है इदगाम ताम बौशी मिर रब्बी वाला हुदम मिर रब्बी د نون نفس میم چې دی دا د میم نفس دا کوم نون چې دا به نه وایې پکې نون به پرا بدل شي نون به پرا کې ورننوځي میر ربي را کې بني مریب توسط شي او را به غټم شي زبر دی په میر ربهم با کې به आवाज بند شي ربهم وأولئك أولئك ما هو وأولئك هم لام کی بنی مریف مثال شي هم فا کی بنی مریف نه کم مثال شي حرف قریب زمانی دی قریب آنی دی هم دوانو شنده ملونی شي مفلحون هم المفلحون أولئك على هدى من ربهم وأولئك هم